श्रीललितासहस्रनामस्तोत्रं न्यासः अस्य श्रीललितासहस्रनामस्तोत्रमालामन्त्रस्य वशन्यादिवाग्देवता ऋषयः अनुष्टुप्छन्दः श्रीललिता परमेश्वरी देवता श्रीमद्वाग्भवाकूटेति बीजं मध्यकूटेति शक्तिः शक्तिकूटेति कीलकं श्रीललिता महात्रिपुरसुन्दरी प्रसादसिद्धिद्वारा चिन्तितफलावाप्त्यर्थे जपे विनियोगः ध्यानं सिन्दूरारुणविग्रहां त्रिनयनां माणिक्यमौलिस्फुरत् तारानायकशेखरां स्मितमुखीमापीनवक्षोरुहां पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतीं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् परामम्बिकाम् अरुणां करुणातरङ्गिताक्षीं धृतपाशाङ्कुशपुष्पबाणचापाम् अणिमादिभिरावृतां मैखै अहमित्येव विभावये भवानीं ध्यायेत् पद्मासनस्थां विकसितवदनां पद्मपत्रायताक्षीं हेमम्भां पीतवस्त्रां करकलितलसद्धेमपद्मां वरांगीं सर्वालंकारयुक्तां सततमभयदां भक्तनम्रां भवानीं श्रीविद्यां शान्तमूर्तिं सकलसुरनुतां सर्वसम्पत्प्रदात्रीं साकुङ्कुमविलेपनामलिकचुम्बिकस्तूरिकां समन्दहसितेक्षणां सशरचापपाशाङ्कुशाम् आशेषजनमोहिनीं मरणमाल्यभूषाम्बरां जपाकुसुमभासुरां जपविधौ स्मरेदम्बिकाम्। अथ श्रीललितसहस्रनामस्तोत्रम्। ॐ ऐं ह्रीं श्रीं ॐ श्रीमाता श्रीमहाराज्ञी श्रीमत्सिंहासनेश्वरी चिदग्निकुण्डसम्भूता देवकार्यसमुद्यता उद्यद्भानु सहस्राभा चतुर्बाहु समन्विता रागस्वरूपपाषाढ्या क्रोधाकाराङ्कुशोज्ज्वला मनोरूपेक्षुकोदण्डा पञ्चतन्मात्रसायक निजारुणा प्रभापूरा मज्जद्ब्रह्माण्डमण्डला चम्पकाशोकपुन्नागा सौगन्धिका लसत्कचा कुर्विन्दमणिश्रेणी कनत्कोटिर्मण्डिता अष्टमी चन्द्रविभ्राजा दलिकस्थला शोभिता मुखचन्द्रकलङ्काभा मृगानाभिविशेषका वदनस्मरा माङ्गल्या गृहातोरणा चिल्लिका वक्त्रलक्ष्मी परिवाहा चलन्मीनाभलोचना नवा चम्पका पुष्पाभा नासादण्डविराजिता ताराकान्तितिरस्कारी नासाभरणभासुरा कदम्बमञ्जरी क्लुप्ता कर्णपूरा मनोहरा ताटाङ्कयुगलीभूता तपोनोडुपामण्डला पद्मरागशिलादर्शा परिभावी कपोलभूः नवविद्रुमिम्बश्री न्यक्कार्यदनच्छदा शुद्धविद्याङ्कुराकारा द्विजापङ्क्तिद्वयोज्ज्वला कर्पूरवीटिकामोदा समाकर्षी दिगन्तरा निजसल्लापा माधुर्या विनिर्भास्थित कच्छपी मन्दस्मिता प्रभापूरा मज्जत्कामेशमानसा अनाकलिता सादृश्या चिबुकश्री विराजिता कामेशबद्धा माङ्गल्यसूत्रा शोभिता कन्धरा कनकाङ्गदकेयूरकमनीय भुजान्विता रत्नग्रैवीय चिन्ताकल्लोलमुक्ता फलान्विता कामेश्वरा प्रेमरत्नमणि प्रतिपणस्तनी नाभ्यालवाला रोमाली लता फलकुचद्वयी लक्षरोमा लताधारता समुन्नेया मध्यमा स्तनाभारादलं मध्या पट्टबन्धावलित्रया अरुणारुणा कौसुम्भा वस्त्रभास्वत्कटीतटी रत्नकिङ्किणिका रम्या रशनादामभूषिता कामेशज्ञाता सौभाग्यमार्दवोरुद्वयान्विता माणिक्यमुकुटाकारा जानुद्वया विराजिता इंद्रगोपा परिक्षिप्ता स्मरतूणा भजंघिका
गूढगुल्फा कूर्मपृष्ठा जयिष्णु प्रपदान्विता नखदीधिति सञ्छन्ना नमज्जना तमोगुणा पदद्वया प्रभाजाला पराकृता सरोरुहा सिञ्जाना मणिमञ्जीरा मण्डिता श्रीपदाम्बुजा मराली मन्दगमना महालावण्यशेवधिः सर्वारुणानमध्याङ्गी सर्वाभरणभूषिता शिवा कामेश्वराङ्कस्था शिवा स्वाधीनवल्लभा सुमेरुमध्या शृङ्गस्था श्रीमन्नगरा नायिका चिन्तामणि गृहान्तस्था पञ्चब्रह्मस्तनस्थिता महापद्माटवी संस्था कदम्बवनवासिनी सुधासागरमध्यस्था कामाक्षी कामदायिनी देवश्रीगणसङ्घाता स्तूयमानात्मवैभवा भण्डासुरावध्योद्युक्ता शक्तिसेना समन्विता सम्पत्करी समारूढा सिन्धूराव्रजसेविता अश्वारूढाधिष्ठताश्वा कोटिकोटिभिरावृता चक्रराजरथारूढा सर्वायुधा परिष्कृता ज्ञेयचक्रारथारूढा मन्त्रिणी परिसेविता किरीचक्रारथारूढा दण्डनाथा पुरस्कृता ज्वालामालिनी काक्षिप्ता वह्नि प्राकारमध्यगा भण्डसैन्यावध्योद्युक्ता शक्तिविक्रमा हर्षिता नित्या पराक्रमाटोपा निरीक्षण समुत्सुका भण्डपुत्रावध्योद्युक्ता बाला विक्रमनन्दिता मन्त्रिणी अम्बा विरचिता विषङ्गवधतोषिता विशुक्रा प्राणहरणा वाराही वीर्यनन्दिता कामेश्वरा मुखालोका कल्पिता श्रीगणेश्वरा महागणेशा निर्भिन्ना विघ्नयन्त्रा प्रहर्षिता भण्डा सुरेन्द्रनिर्मुक्ता शस्त्रप्रत्यस्त्रवर्षिणी कराङ्गुली नखोत्पन्न नारायणदशाकृतिः महापाशुपतास्त्राग्नि निर्दग्धा सुरसैनिका कामेश्वरास्त्रा निर्दग्धा सभण्डासुरा शून्यका ब्रह्मोपेन्द्रमहेन्द्रादि देवसंस्तुता वैभवा हरनेत्राग्नि संदग्धा कामसञ्जीवनौषधिः श्रीमद्वाग्भवा कूटैकस्वरूपमुखपङ्कजा कण्ठादहा कटिपर्यन्ता मध्यकूटा स्वरूपिणी शक्तिकूटैकतापन्ना कट्यधोभागधारिणी मूलमन्त्रात्मिका मूलकूटत्रया कलेवरा कुलामृतैकरसिका कुलासङ्केतपालिनी कुलाङ्गना कुलान्तस्था कौलिनी कुलयोगिनी अकुला समयान्तस्था समायाचारतत्परा मूलाधारैकनिलया ब्रह्मग्रन्थिभेदिनी मणिपुरान्तरुदिता विष्णुग्रन्थिभेदिनी आज्ञाचक्रान्तरालस्था रुद्रग्रन्थिभेदिनी सहस्राराम्बुजारूढा सुधासाराभिवर्षिणी तडिल्लता समरुचिः षट्चक्रोपरि संस्थिता महाशक्तिः कुण्डलिनी बिसातन्तुतनीयसी भवानी भावनागम्या भवारण्या कुठारिका भद्रप्रिया भद्रमूर्तिर्भक्तसौभाग्यदायिनी भक्तिप्रिया भक्तिगम्या भक्तिवश्या भयापहा शाम्भवी शारदाराध्या शर्वणी शर्मदायिनी शाङ्करी श्रीकरी साध्वी शरच्चन्द्रानिभानना शातोदरी शान्तिमती राधारा निरञ्जना निर्लेपा निर्मला नित्या निराकारा निराकुला निर्गुणा निष्कला शान्ता निष्कामा निरुपप्लवा नित्यमुक्ता निर्विकारा निष्प्रपञ्चा निराश्रया नित्यशुद्धा नित्यबुद्धा निरावध्या निरन्तरा निष्कारणा निष्कलङ्का निरुपधिर्निरीश्वरा निरागा रागमथनी निर्मदा मदनाशिनी निश्चिन्ता निरहङ्कारा निर्मोहा मोहनाशिनी निर्ममा ममता हन्त्री निष्पापा पापनाशिनी निष्क्रोधा क्रोधशमनी निर्लोभा लोभनाशिनी निःसंशया संशयग्नि निर्भवा भवनाशिनी निर्विकल्पा निराबाधा निर्भेदा भेदनाशिनी निर्नाशा मृत्युमथनी निष्क्रिया निष्परिग्रह निस्तुला नीलचुकुरा निरापाया निरत्यया
ದುರ್ಲಭ ದುರ್ಗಮ ದುರ್ಗಾ ದುಸ್ಸಹಂತ್ರಿ ಸುಖಪ್ರದ ದುಷ್ಟದೂರ ದುರಾಚಾರ ಶಮನಿ ದೋಷವರ್ಜಿತ ಸರ್ವಜ್ಞ ಸಾಂದ್ರಕರುಣ ಸಮಾನಾಧಿಕ ವರ್ಜಿತ ಸರ್ವಶಕ್ತಿಮಯಿ ಸರ್ವಮಂಗಲ ಸದ್ಗತಿಪ್ರದ ಸರ್ವೇಶ್ವರಿ ಸರ್ವಮಯಿ ಸರ್ವಮಂತ್ರ ಸ್ವರೂಪಿಣಿ ಸರ್ವಯಂತ್ರಾತ್ಮಿಕ ಸರ್ವತಂತ್ರರೂಪ ಮನೋನ್ಮನಿ ಮಾಹೇಶ್ವರಿ ಮಹಾದೇವಿ ಮಹಾಲಕ್ಷ್ಮಿ ಮೃಡಪ್ರಿಯ ಮಹಾರೂಪ ಮಹಾಪೂಜ್ಯ ಮಹಾಪಾತಕನಾಶಿನಿ ಮಹಾಮಾಯ ಮಹಾಸತ್ವ ಮಹಾಶಕ್ತಿರ್ಮಹಾರತಿ ಮಹಾಭೋಗ ಮಹೇಶ್ವರ್ಯ ಮಹಾವೀರ್ಯ ಮಹಾಬಲ ಮಹಾಬುದ್ಧಿರ್ಮಹಾಸಿದ್ಧಿರ್ಮಹಾಯೋಗೇಶ್ವರೇಶ್ವರಿ ಮಹಾತಂತ್ರ ಮಹಾಮಂತ್ರ ಮಹಾಯಂತ್ರ ಮಹಾಸನ ಮಹಾಯಾಗ ಕ್ರಮಾರಾಧ್ಯ ಮಹಾಭೈರವ ಪೂಜಿತ ಮಹೇಶ್ವರ ಮಹಾಕಲ್ಪ ಮಹಾತಾಂಡವ ಸಾಕ್ಷಿಣಿ ಮಹಾಕಾಮೇಶ ಮಹಿಷಿ ಮಹಾತ್ರಿಪುರಸುಂದರಿ ಚತುಷ್ಷಷ್ಟ್ಯುಪಚಾರಾಢ್ಯ ಚತುಷ್ಷಷ್ಟಿ ಕಲಾಮಯಿ ಮಹಾಚತುಷ್ಷಷ್ಟಿಕೋಟಿ ಯೋಗಿನಿ ಗಣಸೇವಿತ ಮನುವಿದ್ಯಾ ಚಂದ್ರವಿದ್ಯಾ ಚಂದ್ರಮಂಡಲ ಮಧ್ಯಗ ಚಾರುರೂಪ ಚಾರುಹಾಸ ಚಾರುಚಂದ್ರ ಕಲಾಧರ ಚರಾಚರ ಜಗನ್ನಾಥ ಚಕ್ರರಾಜ ನಿಕೇತನ ಪಾರ್ವತಿ ಪದ್ಮನಯನ ಪದ್ಮರಾಗ ಸಮಪ್ರಭ ಪಂಚಪ್ರೇತಾಸನಾಸೀನ ಪಂಚಬ್ರಹ್ಮ ಸ್ವರೂಪಿಣಿ ಚಿನ್ಮಯಿ ಪರಮಾನಂದ ವಿಜ್ಞಾನ ಘನರೂಪಿಣಿ ಧ್ಯಾನಧ್ಯಾತೃ ಧ್ಯೇಯರೂಪ ಧರ್ಮ ಧರ್ಮ ವಿವರ್ಜಿತ ವಿಶ್ವರೂಪ ಜಾಗರಣಿ ಸ್ವಪಂತಿ ತೈಜಸಾತ್ಮಿಕ ಸುಪ್ತ ಪ್ರಾಜ್ಞಾತ್ಮಿಕ ತೂರ್ಯ ಸರ್ವಾवस्था ವಿವರ್ಜಿತ ಸೃಷ್ಟಿಕರ್ತ್ರಿ ಬ್ರಹ್ಮರೂಪ ಗೋಪ್ತ್ರಿ ಗೋವಿಂದರೂಪಿಣಿ ಸಂಹಾರಿಣಿ ರುದ್ರರೂಪ ತಿರೋಧಾನಕರೀಶ್ವರಿ ಸದಾಶಿವಾನುಗ್ರಹದ ಪಂಚಕೃತ್ಯ ಪರಾಯಣ ಭಾನುಮಂಡಲ ಮಧ್ಯಸ್ಥ ಭೈರವಿ ಭಗಮಾಲಿನಿ ಪದ್ಮಾಸನ ಭಗವತಿ ಪದ್ಮನಾಭ ಸಹೋದರಿ ಉನ್ಮೇಷ ನಿಮಿಷೋತ್ಪನ್ನ ವಿಪನ್ನ ಭುವನಾವಲಿ ಸಹಸ್ರಶೀರ್ಷವದನ ಸಹಸ್ರಾಕ್ಷಿ ಸಹಸ್ರಪಾತ್ ಆಬ್ರಹ್ಮಕೀಟಜರಣಿ ವರ್ಣಾಶ್ರಮ ವಿಧಾಯಿನಿ ನಿಜಾಜ್ಞಾರೂಪ ನಿಗಮ ಪುಣ್ಯ ಪುಣ್ಯ ಫಲಪ್ರದ ಶ್ರುತಿ ಸೀಮಂತ ಸಿಂಧೂರಿ ಕೃತಾ ಪಾದಾಬ್ಜಧೂಲಿಕ ಸಕಲಾಗಮ ಸಂದೋಹ ಶುಕ್ತಿ ಸಂಪುಟ ಮೌಕ್ತಿಕ ಪುರುಷಾರ್ಥಪ್ರದ ಪೂರ್ಣ ಭೋಗಿನಿ ಭುವನೇಶ್ವರಿ ಅಂಬಿಕಾ ನಾದಿನಿಧನ ಹರಿಬ್ರಹ್ಮೇಂದ್ರ ಸೇವಿತ ನಾರಾಯಣೀ ನಾದರೂಪ ನಾಮರೂಪ ವಿವರ್ಜಿತ ಹ್ರೀಂಕಾರಿ ಹ್ರೀಮತಿ ಹೃದಯ ಹೇಯೋಪದೇಯ ವರ್ಜಿತ ರಾಜಾ ರಾಜಾರ್ಚಿತ ರಾಜ್ಞಿ ರಮ್ಯಾ ರಾಜೀವಲೋಚನ ರಂಜನಿ ರಮಣೀರಸ್ಯ ರಣತ್ಕಿಂಕಿಣಿ ಮೇಖಲಾ रमा राकेन्दुवदना रतिरूपा रतिप्रिया रक्षाकरी राक्षसघ्नी रामा रमणलंपटा काम्या कामकलारूपा कदम्बकुसुमप्रिया कल्याणी जगती कंदा करुणा रससागरा कलावती कलालापा कांता कादंबरी प्रिया वरदा वामनयना वारुणी मदव्यूहला विश्वाधिका वेदवेद्या विंध्याचलनिवासिनी विधात्री वेदजननी विष्णुमाया विलासिनी क्षेत्रस्वरूपा क्षेत्रेशी क्षेत्रक्षेत्रज्ञपालिनी क्षयवृद्धि विनिर्मुक्ता क्षेत्रपाला समर्चिता विजया विमला वंध्या वंदारु जनवत्सला वाग्वादिनी वामकेशी हुन्नी मंडलवासिनी भक्तिमत् कल्पलतिका पशुपाश विमोचिनी संहृता शेषपाषांडा सदाचारा प्रवर्तिका तापत्रयाग्नि संतप्ता समल्लादना चंद्रिका तरुणी तापसाराध्या तनुमध्या तमोपहा चितिस्तत्पद्लक्ष्यार्था चिदेकरस्रूपिणी स्वात्मानंदलवीभूता ब्रह्माध्यानंद संततिः परा प्रत्यक्ति रूपा पश्यन्ति परदेवता मध्यमा वैखारी रूपा भक्तमानसा हंसिका कामेश्वरा प्राणनाडी कृतज्ञा कामपूजिता
शृंगारा रससंपूर्णा जया जालांधरस्थिता ओड्याणपीठनिलया बिन्दुमण्डलावासिनी रहो यागक्रमाराध्य रहस्तर्पणा तर्पिता सद्यः प्रसादिनी विश्वसाक्षिणी साक्षिवर्जिता षडङ्गदेवता युक्ता शाङ्गुण्या परिपूरिता नित्यक्लिन्ना निरुपमा निर्वाणा सुखदायिनी नित्या षोडशिका रूपा श्रीकण्ठार्धा शरीरिणी प्रभावती प्रभारूपा प्रसिद्धा परमेश्वरी मूलप्रकृतिरव्यक्ता व्यक्तव्यक्ता स्वरूपिणी व्यापिनी विधाकारा विद्या विद्यास्वरूपिणी महाकामेशनयना कुमुदह्लादकौमुदी भक्तहार्दतमो भेदा भानुमद्भानुसन्ततिः शिवादूती शिवाराध्या शिवमूर्तिः शिवङ्करी शिवप्रिया शिवपरा शिष्टेष्टा शिष्टपूजिता अप्रमेया स्वप्रकाशा मनोवाचामगोचरा चिच्छक्तिश्चेतनारूपा जडशक्तिर्जडात्मिका गायत्री व्याहृतिः संध्या द्विजवृन्दनिषेविता तत्त्वासना तत्त्वमयी पञ्चकोशान्तरस्थिता निःसीमा महिमा नित्ययौवना मदशालिनी मदघूर्णितरक्ताक्षी मदपटलगण्डभोः चन्दनद्रवा दिग्धांगी चाम्पेया कुसुमप्रिया कुशला कोमलाकारा कुरुकुल्ला कुलेश्वरी कुलाकुण्डालया कौलमार्गतत्परसेविता कुमारगणनाथाम्बा तुष्टिः पुष्टिर्मतिर्धृतिः शान्तिः स्वस्तिमती कान्तिर्नन्दिनी विघ्ननाशिनी तेजोवती त्रिनयना लोलाक्षी कामरूपिणी मालिनी हंसिनी माता मलया चलवासिनी सुमुखी नलिनी सुभ्रूः शोभना सुरनायिका कालकण्ठी कान्तिमती क्षोभिणी सूक्ष्मरूपिणी वज्रेश्वरी वामदेवी वयोवस्था विवर्जिता सिद्धेश्वरी सिद्धविद्या सिद्धमाता यशस्विनी विशुद्धिचक्रा निलया रक्तवर्णा त्रिलोचना खट्वांगदी प्रहरणा वदानैकसमन्विता पायसान्नप्रिया त्वक्स्था पशुलोका भयंकरी अमृतादि महाशक्ति संवृताडाकिनीश्वरी अनाहताब्जनलया श्यामाभावदनद्वया दंश्रोज्ज्वलाक्षमालादिधरा रुधिर संस्थिता कालरात्र्यादि शक्त्योघारुता स्निग्धौदनप्रिया महावीरेन्द्रवरदा राकिण्यम्बा स्वरूपिणी मणिपूराब्जनलया वदनत्रया संयुता वज्रादिकायुधोपेता डामर्यादिभिरावृता रक्तवर्णा मांसनिष्ठा गुडान्नप्रीतमानसा समस्तभक्तसुखदा लाकिन्यम्बा स्वरूपिणी स्वादिष्ठनाम्बुजगता चतुर्वक्त्र मनोहरा शूलाध्यायुधा संपन्ना पीतवर्णातिगर्विता मेधोनिष्ठा मधुप्रीता बन्धिन्यादि समन्विता दध्यन्नासक्तहृदया काकिनी रूपधारिणी मूलाधाराम्बुजारूढा पञ्चवक्त्रास्थिसंस्थिता अंकुशादि प्रहरणा वरादादिनिषेविता मुग्धोदनासक्तचित्ता साकिन्यम्बा स्वरूपिणी आज्ञा चक्राब्जनलया शुक्लवर्णा षडानना मज्जा संस्था हंसवती मुख्यशक्ति समन्विता हरिद्रान्नैकरसिका हाकिनी रूपधारिणी सहस्रदलपद्मस्था सर्ववर्णोपशोभिता सर्वायुधधरा शुक्लसंस्थिता सर्वतोमुखी सर्वौदना प्रीतचित्ता याकिन्यम्बा स्वरूपिणी स्वाहा स्वधामतिर्मेधा श्रुतिः स्मृतिरनुत्तमा पुण्यकीर्तिः पुण्यलभ्या पुण्यश्रवणा कीर्तना पुलोमजार्चिता बन्धमोचिनी बन्धुरालका विमर्शरूपिणी विद्या व्यादादि जगत्प्रसूः सर्वव्याधि प्रशमनी सर्वमृत्युनिवारिणी अग्रगण्या चिंत्यरूपा कलिकल्मषानाशिनी कात्यायनी कालहन्त्री कमालाक्षनिषेविता
तांबूलपूरिता मुखी दाडिमी कुसुमप्रभा मृगाक्षी मोहिनी मुख्या मृडानी मित्ररूपिणी नित्यतृप्ता भक्तनिधिर्नियंत्री निखिलेश्वरी मैत्र्यादि वासनालभ्या महाप्रलया साक्षिणी पराशक्ति परानिष्ठा प्रज्ञानघना रूपिणी माधी पानालसा मत्ता मातृका वर्णरूपिणी महाकैलासनिलया मृडाला मृदुदोर्लता महनीया दयामूर्तिर्महासाम्राज्यशालिनी आत्मविद्या महाविद्या श्रीविद्या कामसेविता श्री षोडशाक्षरी विद्या त्रिकूटा कामकोटिका कटाक्ष किंकरी भूता कमला कोटिसेविता शिरस्थिता चंद्रनिभा भालस्थेन्द्रधनुप्रभा हृदयस्था रविप्रख्या त्रिकोणान्तरदीपिका दाक्षायणी दैत्यहंत्री दक्षयज्ञ विनाशिनी दरांदोलिता दीर्घाक्षी दराहासोज्ज्वलन्मुखी गुरुमूर्तिर्गुणनिधिर्गोमाता गुहजन्मभूः देवेशी दंडनीतिस्था दहाराकाशरूपिणी प्रतिपन्मुख्या राकांता तिथिमंडला पूजिता कलात्मिका कलानाथा काव्यालापविनोदिनी सचामररमावाणी सव्यदक्षिणा सेविता आदिशक्तिर्रमे आत्मा परमा पावना कृतिः अनेककोटि ब्रह्मांडजननी दिव्य विग्रह क्लींकारी केवला गुह्या कैवल्यपददायिनी त्रिपुरा जगद्वंध्या त्रिमूर्तिस्त्रिदशेश्वरी त्रयाक्षरी दिव्यगंधाढ्या सिंदूरा तिलकांचिता उमा शैलेन्द्रतनया गौरी गंधर्वसेविता विश्वगर्भा स्वर्णगर्भा वरदा वाग्धीश्वरी ध्यानगम्या परिच्छेद्या ज्ञानदा ज्ञानविग्रह सर्ववेदांत संवेद्या सत्यानंदस्वरूपिणी लोपामुद्राचिता लीला कृप्त ब्रह्मांडमंडला अदृश्या दृश्यरहिता विघ्नात्री वेद्यवर्जिता योगिनी योगदा योग्या योगानंदा युगंधरा इच्छाशक्ति ज्ञानशक्ति क्रियाशक्ति स्वरूपिणी सर्वाधारा सुप्रतिष्ठा सदा सद्रूपधारिणी अष्टमूर्तिर्रजा जैत्री लोकयात्रा विधायिनी एकाकिनी भूमरूपा निर्द्वैता द्वैतवर्जिता अन्नदा वसुधा वृद्धा ब्रह्मात्मैक्य स्वरूपिणी बृहती ब्राह्मणी ब्रह्मी ब्रह्मानंदा बलिप्रिया भाषा रूपा बृहत्सेना भावा भावायुवर्जिता सुखाराध्या शुभकरी शोभना सुलभा गतिः राजा राजेश्वरी राजदायिनी राज्यवल्लभा राजत्कृपा राजपीठा निवेशिता निजाक्षिता राजलक्ष्मी कोशनाथा चतुरंगबलेश्वरी साम्राज्यदायिनी सत्यसंधा सागरा मेखला दीक्षिता दैत्यशमनी सर्वलोकावशंकरी सर्वार्थदात्री सावित्री सच्चिदानंदरूपिणी देशकाला परिच्छिन्ना सर्वगा सर्वमोहिनी सरस्वती शात्रमयी गुहांबा गुह्यरूपिणी सर्वोपाधि विनिर्मुक्ता सदा शिवपतिव्रता सांप्रदायेश्वरी साध्वी गुरुमंडलारूपिणी कुलोत्तीर्णा भगाराध्या माया मधुमती मही गणांबा गुह्यकाराध्या कोमलांगी गुरुप्रिया स्वतंत्र सर्वतंत्रेशी दक्षिणामूर्तिरूपिणी सनाकादि समाराध्या शिवज्ञानप्रदायिनी चित्कलानंदकलिका प्रेमरूपा प्रियंकरी नामपारायणा प्रीता नंदिविद्या नटेश्वरी मिथ्या जगदाधिष्ठना मुक्तिदा मुक्तिरूपिणी लास्यप्रिया लयकरी लज्ज्वारंभादिवंदिता भवादावा सुधावृष्टिः पापारण्यदवानला दौर्भाग्यतूलवातूला जराध्वान्तार्विप्रभा भाग्याब्धि चंद्रिका भक्तचित्तकेकी घना घना रोगपर्वतदंभोलिर्मृत्युदारु कुठारिका
महेश्वरी महाकाली महाग्रस महाशना अपर्णा चंडिका चंडमुंडा सुरनिशोधिनी क्षराक्षरात्मिका सर्वलोकेशी विश्वधारिणी त्रिवर्गदात्री सुभगा त्रयंबका त्रिगुणात्मिका स्वर्गापवर्गदा शुद्धा जपा पुष्पा निभाकृतिः ओजोवती धृतिधरा यज्ञरूपा प्रियवृता दुराराध्या दुराधर्षा पाटली कुसुमप्रिया महती मेरुनिलया मंदार कुसुमप्रिया विराराध्या विराट रूपा विरजा विश्वतोमुखी प्रत्यग्रूपा पराकाशा प्राणदा प्राणरूपिणी मार्तांड भैरवाराध्या मंत्रिणीन्यस्थराजधूः त्रिपुरेशी जयत्सेना निस्त्रिगुण्या परापरा सत्यज्ञानानंदरूपा सामरस्य परायणा कपर्दिनी कलामाला कामधुक् कामरूपिणी कलानिधि काव्यकलारसज्ञारसशेवधिः पुष्टा पुरातना पूज्या पुष्करा पुष्करेक्षणा परंज्योतिः परंधाम परामणुः परात्परा पाशहस्ता पाशहंत्री परामंत्रा विभेदिनी मूर्ता मूर्ता नित्यतृप्ता मुनि मानसा हंसिका सत्यव्रता सत्यरूपा सर्वान्तर्यामिनी सती ब्रह्माणी ब्रह्मजननी बहुरूपा बुधार्चिता प्रसवित्री प्रचंडाग्ना प्रतिष्ठा प्रकटाकृतिः प्राणेश्वरी प्राणदात्री पंचशक्तिष्ठरूपिणी विशृंखला विविक्तस्था वीरमाता वियत्प्रसूः मुकुंदा मुक्तिनिलया मूलविग्रहरूपिणी भावग्ना भावरोगाग्नि भवचक्रा प्रवर्तिनी छंदः सारा शास्त्रसारा मंत्रसारा तुलोदरी उदारकीर्तिरुद्दाम विभवा वर्णरूपिणी जन्म मृत्यु जरा तप्ता जना विश्रांतिदायिनी सर्वोपनिषदुद्घुष्टा शांत्यातीता कलात्मिका गंभीरा गगनांतस्था गर्भिता गानलोलुपा कल्पना रहिता काष्ठा कांता कांतार्धा विग्रह कार्याकरण निर्मुक्ता कामकेली तरंगिता कनत्कनकता टंका लीला विग्रहधारिणी अजाक्षे विनिर्मुक्ता मुग्ध क्षिप्रा प्रसादिनी अंतर्मुखा समाराध्य बहिर्मुखा दुर्लभा त्रयी त्रिवर्गनिलया त्रिस्था त्रिपुरमालिनी निरामया निरालंबा स्वात्मा राम सुधा श्रुतिः संसार पंक निर्मग्ना समुद्धरणा पंडिता यज्ञप्रिया यज्ञकर्त्री यजामान स्वरूपिणी धर्माधारा धनाध्यक्ष धनाधान्य विवर्धिनी विप्रप्रिया विप्ररूपा विश्वभ्रमणाकारिणी विश्वग्रासा विद्रुमाभा वैष्णवी विष्णुरूपिणी अयोनिर्योनिनिलया कूटस्था कुलरूपिणी वीरगोष्ठी प्रिया वीरा नैष्कर्म्या नादरूपिणी विज्ञान कलना कल्या विदग्धा बैन्दवासना तत्वाधिका तत्वमयी तत्वमर्था स्वरूपिणी सामगान प्रिया सौम्या सदा शिवकुटुंबिनी सव्यापसव्या मार्गस्था सर्वापद्विनिवारिणी स्वस्थ स्वभाव मधुरा धीरा धीरा समर्चिता चैतन्यार्घ्या समाराध्या चैतन्य कुसुमप्रिया सदोदिता सदा तुष्टा तरुणादित्या पाटला दक्षिणा दक्षिणाराध्या दरस्मेरा मुखाम्बुजा कौलिनी केवलानर्घ्या कैवल्यपददायिनी स्तोत्रप्रिया स्तुतिमती श्रुति संस्तुता वैभवा मनस्विनी मानवती महेशी मंगलाकृतिः विश्वमाता जगद्धात्री विशालाक्षी विरागिणी प्रगल्भा परमोदारा परामोदा मनोमयी व्योमकेशी विमानस्था वज्रिणी वामकेश्वरी पंचयज्ञप्रिया पंचप्रेता मंचाधीशायिनी पंचमी पंचभूतेशी पंचसंख्योपचारिणी शाश्वती शाश्वतैश्वर्या शर्मदा शंभुमोहिनी
धराधरसुता ध्वन्या धर्मिणी धर्मवर्धिनी लोकातीत गुणातीत सर्वातीत शमात्मिक बंधुककुसुमप्रख्या बाला लीला विनोदिनी सुमंगली सुखकरी सुवेशाढ्य सुवासिनी सुवासिन्यर्चन प्रीता शोभना शुद्धमानसा बिंदुतर्पण संतुष्टा पूर्वजा त्रिपुरांबिका दशामुद्रा समाराध्या त्रिपुरा श्रीवशंकरी ज्ञानमुद्रा ज्ञानगम्या ज्ञानज्ञेया स्वरूपिणी योनिमुद्रा त्रिकंडेशी त्रिगुणांबा त्रिकोणगा अनघाद्भुतचारित्रा वंचितार्थप्रदायिनी अभ्यासातिशयज्ञाता षडध्वातीतरूपिणी अव्याजकरुणामूर्तिर्ज्ञानाध्वान्तदीपिका आबालगोपविदिता सर्वानुल्लङ्घ्य शासना श्रीचक्रराजनिलया श्रीमत्त्रिपुरसुन्दरी श्रीशिवा शिवा शक्त्यैक्यरूपिणी ललिताम्बिका एवं श्रीललिता देव्या नाम्नां सहस्रकं जगुः इति श्रीब्रह्माण्डपुराणे उत्तरखण्डे श्रीहयग्रीवगस्त्यसंवादे श्रीललितासहस्रनाम स्तोत्रकथनं सम्पूर्णम्।